नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त के इस्लामाबाद में खबर ईंदा हलो तो इस्लामाबाद हाई कोर्ट अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जी नाअहली वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी है। इस्लामाबाद हाई कोर्ट जे चीफ जस्टिस अतर मनल्लाह अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं फवाद चौधरी जी नाअहली वारी दरख़्वास्त ते ॿुधणी दौरान जस्टिस अतर मनल्लाह रिमार्क्स ॾींदे चयो त इहे ॿई केस चूंडियल नुमाइंदनि सां लाॻापियल आहिनि ऐं ॿिन्ही खे अवाम चूंडियो आहे त पोइ अदालत मुदाख़लत छो करे। जॾहिं 2 लख अवाम हिननि खे चूंडियो आहे त पोइ गैर चूंडियल जज खेनि डिसेड छो करे। चीफ जस्टिस रिमार्क्स ॾींदे चयो त हर सियासी जमायत जी पंहिंजी सोशल मीडिया ट्रोलिंग टीम हूंदी आहे। इहे पंहिंजा केस अदालतुनि में आणींदा आहिनि ऐं जिन खिलाफ़ फ़ैसिलो अची वेंदो आहे त पोइ ट्रिबलिंग शुरू कंदा आहिनि। जॾहिं हीउ सभु थियणो आहे त पोइ अदालतूं हिन मामलनि में छो पवनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।